कोरोना संक्रमण के चलत भक्त अउ भगवान के बीच जेन दूरी ह बाढ़ गे रहिस हे, जेकर ले देश के जम्मो मंदिर मन बंद रहिस हे, वो इंतजार के घड़ी ह अब पूरा हो गए हे। सरकार ह जम्मो मंदिर मन ल खोले के आदेश जारी कर दे हे। लंबा इंतजार के बाद, लगभग 2.5 महीना बाद भक्त मन ल मंदिर म जाके भगवान के दर्शन करे बर मिलही। यही कड़ी म मंदिर के पावन नगरी रतनपुर धाम म श्रद्धालु मन ल मां महामाया देवी के दर्शन करे बर अभी अउ प्रतीक्षा करे ल पड़ही। जिला म फैले कोरोना वायरस संक्रमण ल देखत हुए महामाया मंदिर ट्रस्ट द्वारा ये अहम फैसला लिए गए हे कि ट्रस्ट द्वारा संचालित महामाया मंदिर अउ लखनी देवी मंदिर ल अभी नई खोले जाए। ये मंदिर मन म माता के दर्शन करे बर दर्शनार्थी मन ल अभी एक हफ्ता अउ इंतजार करे ल पड़ही। ये मंदिर मन म कोरोना संक्रमण ले सुरक्षा व्यवस्था अउ स्थिति ल ध्यान म रखत हुए आवश्यक तैयारी म मंदिर ट्रस्ट ह जुट गे हे, जेकर चलत 15 जून ले महामाया मंदिर के पट ह दर्शनार्थी मन बर खुलही। ये दौरान ट्रस्ट ले मिले जानकारी के अनुसार श्रद्धालु मन ल अपन साथ म प्रसाद, फूल अउ चढ़ावा के कोई भी सामग्री मंदिर के भीतर ले जाए के अनुमति नई रहे अउ ना ही मंदिर म प्रसाद बांटे जाए। शासन द्वारा जारी दिशा निर्देश के पालन करत हुए शारीरिक दूरी, मास्क अउ हाथ म सैनिटाइजर लगाए के उपरांत ही मंदिर के भीतर प्रवेश करे के अनुमति देहे जाही, जेमा सबले अहम निर्णय यहू लिए गए हे कि 10 साल ले कम उम्र के लइका अउ 65 साल ले ज्यादा उम्र के सियान मन ला मंदिर के भीतर प्रवेश करे ला नई दिए जाए। 8 तारीख को खुलने वाला था। कुछ महामारी को देखते हुए, बढ़ते क्रम को देखते हुए हमारे अध्यक्ष महोदय आशीष सिंह एवं मैनेजिंग ट्रस्टी श्री फंथोलिया जी द्वारा यह निर्णय लिया गया है कि उसको 15 तारीख तक बढ़ाया जाए और पूरी व्यवस्था किया जाए। जो भी दर्शनार्थी आते हैं उनको देखने के लिए मास्क लगाया जाए, सैनिटाइजर का उपयोग किया जाए और एवं गोला लगा के क्रमबद्ध में दर्शन के लिए किया जाए। ये सारी व्यवस्था शासन के निर्देशन पर जो भी व्यवस्था है सब ट्रस्ट द्वारा किया जा रहा है। और विशेष तौर से इसमें 65 वर्ष के वृद्ध बुजुर्ग एवं 10 वर्ष के बच्चों के लिए विशेष प्रकार की सुविधा के लिए रोक लगाया गया है, ताकि ये महामारी को देखते हुए और लखनी देवी का भी वैसी 15 तारीख को खुलने पर आज सारी व्यवस्था जो मंदिर ट्रस्ट का है वही व्यवस्था वहाँ का भी है लखनी देवी का। हमारे अध्यक्ष महोदय मैनेजिंग ट्रस्टी द्वारा यह निर्णय लिया गया है। अब पूरा व्यवस्था के साथ एकदम हर 1 घंटे 2 घंटे में सैनिटाइजर, मास्क का, ये सभी का व्यवस्था किया गया है। हाथ धुलाया जाएगा।